औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सामाईन ग्रामी, मैं आपके लिए जिस वीडियो का रिव्यू लाया हूँ वो है 15 अप्रैल से लेकर 21 अप्रैल तक 12 बुर्जों में होने वाली रेवोल्यूशंस, होने वाले अप डाउन। इसको हम 2 किस्तों में तकसीम करेंगे क्योंकि वीडियो बहुत लंबी हो जाती है जिससे कोई देखता नहीं। एक पार्ट होगा एरीज से लेकर अपना वीरगो तक, यानी बुर्ज हम्मल से लेकर बुर्ज सुंबला तक, और दूसरा पार्ट होगा मीज़ान से लेकर अपना हौद तक। तो चलिए हम चलते हैं 2024 15 अप्रैल तक 21 अप्रैल। अल्लाह ताला सब आप मुसलमानों पर रहमत व करम फरमाए, रसूलुल्लाह के सदके, पंचन पाक के सदके आपके रिज़्क, सियत, काम कारोबार में तरक्की अता फरमाए। तो चलिए देखते हैं कि एरियस 15 ता 21 अप्रैल क्या वाक़ होगा इनकी ज़िंदगी में। सबसे पहले हमल वाले आपकी सेहत दुरुस्त होगी। सेहत के बारे में जो मसाइल थे वो हल होते नज़र आते हैं, लेकिन फिर भी आप सेहत के बारे में कोई ख़तरा मूल न लेना। सेहत पर तवज्जो दें। औलाद, रिश्तेदारों पर खर्च आ सकता है, ख़ास तौर पर औलाद के बैरून मुल्क जाने पर आपका इस हफ्ते खर्च आ सकता है। आपकी किस्मत बुलंद रहेगी। घरेलू जिम्मेदारियों का बोझ आप पर आ सकता है। घर वाले बल्कि ख़ानदान वाले आप पर उम्मीद लगाए बैठे हैं आके आप उनकी मदद करें और उनके काम आए, तो आपको भी उनके काम आना चाहिए। आपके शराकती कारोबारी दोस्त और मियाँ बीवी के दरमियान हालात कशीदा नज़र आते हैं। तो यहाँ शराकती कारोबार और मियाँ बीवी के दरमियान कौल फेल तहरीर तकरीर में एहतियात करें। जज्बात, गम, गुस्सा से आप परहेज़ करें। अपने काम कारोबार तवज्जो दें। फ़राइज़ मनसबी पर भी तवज्जो दें। अगर फ़राइज़ मनसबी पर अदम तवज्जी आपकी तनज़ली का बायस बन सकती है और आपकी नौकरी ख़त्म हो सकती है। तालिब इल्मों के लिए ये हफ्ता अच्छा है। पुराने और नए दोस्तों से आपकी मुलाकात होगी। गैर मुल्क मफादात से भी आपको फ़ायदा होगा। हमल बुर्ज वालों को, एरियज़ वालों को। बैरून मुल्क मुकीम ख़वातीन वो एहतियात करें, उनकी इज़्ज़त अज़मत पर ख़तरा होगा। हाँ, इसके लिए आप बुर्ज हमल वाले सेहत के लिए और इन ख़तरात से निपटने के लिए या सलाम हो 131 बार पूरा हफ्ता पढ़ सकते हैं। चलिए चलते हैं दूसरे बुर्ज की तरफ, बुर्ज सौर। बुर्ज सौर को लेके 15 ता 21 अप्रैल अपने जज्बात, गुस्सा आपके दिमाग पर छा गया है। जज्बात, पाशन, गुस्सा आपके दिमाग पर छा गया है। आप सब्र तहम्मुल का मुज़ाहरा करें। इस गुस्सा से आपका काफ़ी जानी माली, सियासी, समाजी नुकसान पिछले सालों में आप उठा चुके हैं। अब मामलात, हालात का बगौर जायज़ा लें। सब्र तहम्मुल का मुज़ाहरा करें। पहले तोलें फिर बोलें। वाला कुलिया इस्तेमाल करें। माजी को भूल जाएं और बुरे मनफी ख्यालात को दिमाग में जगह ना दें, वरना ब्लड प्रेशर, शुगर और जो है ना कैंसर और सेहत के मुतल्लिक़ कई बीमारियां आ सकती हैं। यरकान भी आपको आ सकता है। आप टेंशन न ले, आपको फालिज भी हो सकता है। सौर बुर्ज वाले बहुत एहतियात करें सेहत का। माली एतबार किसी पर मत करें। सरमाया कारी किसी हुनरमंद, कारीगर, अक्लमंद मशवरा लेकर किसी जगह अगर सरमाया कारी करनी है तो करें। 11वें घर में राहु की मौजूदगी, फैसला साजी की कुव्वत आपकी बेहतर होगी। आप बेहतर फैसले कर सकेंगे। ज़राए आमदन आपके बढ़ेंगे, लेकिन आपका कोई अपना रिश्तेदार, गहरा दोस्त आपके राज फाश कर देगा, आपके रास्ते में रोड़े अटकाएगा और आपकी सरमायाकारी, आपकी मेहनत को ज़ाय करने की कोशिश करेगा। आपको ब्लैकमेल करने की भी कोशिश करेगा। तो आप एहतियात करना, गम गुस्सा ना करना, अक्ल से ये काम लेना। अच्छा, बाकी रही आपके कैरियर को, आपके कारोबार को ये जो ना हफ्ता संवार देगा। तालिब इल्म अपनी तालीमी मसरूफियात में नज़र आते हैं। मुकाबले के इम्तिहान में भी वो पास नज़र आते हैं। बैरून मुल्क घर, जायदाद, तालीम, गाड़ी लेना आसान होगा। मोहब्बत के मामलात वैसे के वैसे रहेंगे जैसे हैं। पढ़ाई में दिल लगेगा। इम्तिहान में भी आपको कामयाबी मिलेगी। हाँ, आप इसमें जो ना या हफीज़ो 107 बार पढ़ सकते हैं। या हफीज़ो
107 बार पढ़ने से आपके तमाम मामलात दुरुस्त होंगे। पूरे हफ्ते में आप पढ़ते रहें। अब जोधा जेमिनी, उनके लिए ये हफ्ता बहुत ही मसरूफ़ लगता है। आपकी मोहब्बत के मामलात व हालात बेहतर होंगे। कौल फ़ैल तहरीर तकरीर में एहतियात, गम गुस्सा मत करना। सियासी समाजी तकरीबात में आप ज़रूर हिस्सा लेना। आपकी शख्सियत का जादू सर चढ़ बोल रहा है। आपके दोस्त, हमसाए, रिश्तेदार और आपसे खुश नजर आते हैं। लोग आपको अक्लमंद समझते हैं। रकम दौलत की बहुत एहतियात करें, आप पर डाका लग सकता है। बहुत महतात रहना, हफ्ता आप पर डाका लग सकता है। आपकी दौलत के ज़य हो सकती है। आप दौलत साथ लेकर मत चलना। दूर के रिश्तेदारों की तरफ से ताल्लुकात अच्छे होंगे, मोहब्बत होगी। दूर के रिश्तेदार, ससुराल रिश्तेदार, वो भी आपकी मदद करते नजर आते हैं। अब जो है ना, जो मोहब्बत जिससे आप करते थे, वो लोग सामने आकर आपसे प्यार मोहब्बत जताएंगे। जिनसे आप मोहब्बत करते थे वो आपके नज़दीक आएंगे और आपको अपनी मोहब्बत जताएंगे। लेकिन आपने एहतियात करना है। आपकी शख्सियत हैसियत का जादू सर चढ़ बोल रहा है। आप दोस्तों और महफिलों की जान नज़र आते हैं। तो यहाँ आपके हासदीन दुश्मन भी हमें नज़र आ रहे हैं। ये हासदीन दुश्मन आपकी तरक्की, आपकी ये इज्जत अजमत बिल्कुल बर्दाश्त नहीं कर रहे। वो सहल जादू, नज़रबाज, टोना टोटका, सियासी समाजी सियासी इक़्तिसादी सब साजिशें वो करते नज़र आते हैं। तो आपका काम कारोबार में तरक्की होगी, कामयाबी आपको मिलेगी। आपके दिमाग में तकब्बुर और गरूर और मनफी रुझान भी पैदा कर सकता है ये जो तरक्कियां हैं। इसलिए आप अपने दिमाग में मनफी रुझान को मत आने देना। ये कामयाबी और तरक्की बस आपने ये समझना कि इसके पीछे सिर्फ अल्लाह ताला की ज़ात है। आपका कोई हुनर नहीं, आपकी कोई कारीगरी नहीं। बस फिर दूसरी बात आपको नसीहत है कि आप रातों रात अमीर होने का भी मत सोचना। कुछ हासदीन दुश्मन आपको पीछे करने के चक्कर में अगर आपने कोई गैर कानूनी माल या ऐसी कोई गलत बोली कारोबार में लगाई तो सब मामले आपके उल्टे हो जाएंगे, केस मुकदमात की जद में आ जाओगे। तो आपको चाहिए कि आप या ज़ुल जलाल वल इकराम 1100 बार इस हफ्ते आप पढ़ सकते हैं। अब सरतान बुर्ज वाले, कैंसर वाले, 1 से 15 तक 21 अप्रैल, सेहत का बहुत एहतियात करें। खांसी, शुगर, ब्लड प्रेशर, अपना अमराज कल्ब वाले और जिगर जकान असाबी दिमागी अमराज आने का खतरा है। माशी हालत भी ख़राब हो सकती है। लेकिन अंदरून बैरून मुल्क जो है ना, करीबी रिश्तेदारों से माली मदद मिलती नज़र आती है। यह गैर मुल्क आपके दोस्त हैं या इधर मिलती है आपको नज़र आती है। शर्त यह है कि इनसे ताल्लुकात अस्वार किए रखना, गम गुस्सा उनसे मत करना। आला हकाम अफसरान का तावन मिलेगा। इनसे माली इमदाद भी आपको मिल सकती है, यानी हुकूमत की तरफ से, अफसरों की तरफ से। आप अपनी मुईशत को सहारों से, अक्ल से बेहतर बना सकते हैं। सोशल सर्कल बेहतर करें। जब भी तन्हा हूँ, दिल घबराए तो अपने आप को मसरूफ़ रखें। वर्जिश करें, ज़िक्र अल्लाह करें। तालिब इल्म को कामयाबी मिलेगी। तालीम में दिल लगा रहेगा। बैरून मुल्क जाने वाले अफराद कामयाब नज़र आते हैं। कोई इतनी बड़ी मुसीबत या तंगी नज़र नहीं आती। बस आप एहतियात ज़रूर करें। इसलिए बुर्ज सरतान वाले या लतीफ़ हो 129 बार पूरा हफ्ता पढ़ते रहें। चलो चलते हैं अब बुर्ज असद की तरफ। 15 ता 21 अप्रैल, सेहत अच्छी रहेगी बुर्ज असद वालों की। लेकिन अगर थोड़ा सा मामला भी सेहत का हो तो ज़रूर डॉक्टर से रजू करना। वो असद जो शराब पीते हैं या कोई जिंक मशरूब पीते हैं, इनकी सेहत को काफ़ी खतरात नज़र आते हैं। ख्वाहिशात दिल के मुताबिक नौकरी कारोबार मिल सकता है। वो लोग जो काफ़ी अरसा से बेरोज़गार चले आ रहे थे, अब उनका ये मसला हल होता नज़र आता है। कर्जा की हसूली वसूली अदायगी आसान होगी। डूबी रकम भी वापस मिलने की बुर्ज असद वालों को उम्मीद हो सकती है। कोई प्राइज बॉन्ड, लॉटरी या मुफ्त दौलत भी इनके हाथ लग सकती है। इस हफ्ता अपने अहल अयाल के साथ आप खुश नज़र आते हैं, उनके साथ वक्त गुजारते नज़र आते हैं। घर के अफराद ख़ास तौर पर बच्चों की देखभाल के बारे में
ان کا اپنا بچوں کے دیکھ بھال کے بارے میں احتیاط کریں. ان کا ناجائز میڈیا کا استعمال، موبائل کا استعمال آپ اور بچوں کے درمیان لڑائی کرا سکتے ہیں. یہ باتیں آپ اور بچوں کے درمیان آڑے آ سکتے ہیں. تو پھر اسد اپنی غصہ اور سچ کا ساتھ دیتے ہوئے برائی کا خاتمہ کے لیے جو جذبہ رکھتا ہے وہ تیز ہو جائے گا. تو پھر میاں بیوی جو ہے نا، اس کے جب وہ آپ اولاد پر غصہ کریں گے تو بیوی آڑے آئے گی، تو دوست آڑے آئیں گے، تو پھر ان کے درمیان اور آپ کے درمیان لڑائی جھگڑا ہو سکتا ہے. آپ کی نئی پیشہ ورانی زندگی میں آپ کامیاب نظر آتے ہیں، لیکن حاسدین دشمن جو آپ کے مردانہ جوہ جلال، آپ کی آمد اور آپ کے کاروبار سے پر نظر رکھے ہوئے ہیں، وہ حاسدانہ ہر حربہ استعمال کریں گے، جس میں سازش، شہر جادو، آپ کو غلط مال کی خریداری، جذبے دلوانا. لیکن اگر آپ نے عقل سے کام لیا تو وہ کامیاب نہ ہو سکیں گے. بس عقل سے کام لینا ہے، غم غصہ سے دور رہنا ہے. کئی ایک موقع ملیں گے اپنے جاب میں ترقی، اپنے جاب کو تبدیل کرنے کی. سب حلال سازگار آپ کو ملیں گے. طالب علموں کے لیے بھی بہت حلال سازگار ہوں گے. یہ ہفتہ آپ کے لیے ایک یادگار ہفتہ ثابت ہوگا. عدالت، کچہری، پنچایت میں اگر آپ کو کوئی مقصد ہو تو یا ذوالجلال والاکرام آپ 1100 بار پڑھ سکتے ہیں. اگر کوئی صحت کا مسئلہ ہو تو آپ جو ہے نا یا کبھی 100 جو ہے نا اپنا 16 بار پڑھ سکتے ہیں. اب اس سلسلے کا آخری برج سنبلا 15 تا 21 اپریل، یہ ہفتہ سنبلا کے لیے کیسا ہوگا؟ کام پر کام، دن رات کام ہی کام. کام کا بوجھ آپ کی صحت خراب کر سکتا ہے. مشورہ یہ ہے کہ حالات جیسے بھی ہوں لیکن آرام آپ ضرور کریں، ورنہ بیمار ہو سکتے ہیں. تو کافی وقت بھی ضائع ہو جائے گا بعد میں، اور آپ کا پیسہ بھی ضائع ہوگا، آمد بھی ضائع ہو جائے گی. ورزش و آرام ضرور کریں، آپ کی صحت کے لیے بہت ضروری ہے. آپ اپنی صحت کو بہت اہمیت دیں، اور آپ کو جاننا بھی چاہیے کہ صحت ہزار نعمت ہے. اس کے علاوہ آپ اپنی اہمیت جاننا چاہتے ہیں اور کام پہ کام، آپ اگر اپنی اہمیت جاننا ہے تو گلی کے یتیم یا مسکین بچوں کو دیکھ لیں کہ باپ کے بغیر وہ کیسے بے بس و بے یار و مددگار نظر آتے ہیں. اس لیے آپ اپنے بچوں کے لیے، اپنے گھر کے لیے جو ہے نا اپنی صحت کا خاص خیال رکھیں، اور اپنے بچوں کے لیے آپ جو ہے نا ورزش کریں، اور جو ہے نا پانی زیادہ استعمال کریں اور فروٹ استعمال کریں. کئی ایک جو ہے نا آپ موقع آپ کو ترقی کے وقت جو ہے نا فراہم کر رہا ہے، ان سے خوب فائدہ اٹھائیں. حج، زیارات، عمرہ کی اپنا عمرہ پر جانے کے آپ کو جو ہے نا مواقع ملیں گے. آپ کے کئی ایک معاہدات آپ کے حق میں ہوتے نظر آتے ہیں، مقدمے آپ کے حق میں بھی ہو سکتے ہیں. مالی کاروباری معاہدات بھی اس دوران توڑ پا سکتے ہیں. کاروبار یا جاری کاروبار میں سرمایہ لگانے کا آپ کو موقع ملے گا جو ترقی کا ضامن ثابت ہوگا. اعلیٰ ہنرمندوں، عقل مندوں، کاریگروں سے ضرور مشورہ کرنا. آپ ان کے تجربہ سے فائدہ اٹھانا آپ کے لیے بہت اچھا ہے. ماضی میں جو سرمایہ لگایا تھا اب اس کا پھل آپ کو ملتا نظر آتا ہے، یعنی کہ زمین جائیداد جو آپ نے خریدی اب بہت زیادہ فائدہ دے گی آپ کو. طالب علموں کے لیے بھی یہ کامیاب بھی اور یادگار ہفتہ ثابت ہوگا. جہاں چاہیں گے داخلہ لیں، ان کو داخلہ ملتا نظر آتا ہے، اور مقابلے کے امتحان میں بھی یہ کامیاب نظر آتے ہیں. شادی نکاح منگنی حالات، شادی نکاح منگنی میں یہ حالات جو کہ توں رہیں گے جیسے پیسے تھے. اور نئی شادی شدہ جوڑے خاص طور پر فیمیل کچھ مسائل کا شکار نظر آتی ہیں. تو یہ جو ہے نا سنبلا برج والے یا 72 بار پڑھیں تو ان کے یہ حالات اچھے نظر آتے ہیں. یہاں تک ہماری ویڈیو تھی. اگلی ہم میدان سے جو ہے نا اس حوض تک بنائیں گے. اللہ تعالیٰ آپ سب کو سلامت رکھے، اللہ آپ کو آپ کی امان میں رکھے. اس کے علاوہ اگر کوئی پوشیدہ راز یا کوئی پوشیدہ باتیں جو میں آپ سے نہ بتا سکا، کچھ نہیں بتا سکتا، تو آپ پرسنل اپنا ذائچہ مجھ سے بنوا سکتے ہیں، اور پرسنل آپ اپنے بارے میں مجھ سے بات بھی کر سکتے ہیں. اگر آپ کو کوئی ٹینشن، کوئی پریشانی ہو، یا آپ نے اپنا کوئی برج خاوند سے کمپیئر کرانا ہو، یا خاوند نے بیوی سے کمپیئر کرانا ہو کہ ہمارے درمیان کیسے رہے گی، ہماری اولاد فرما بردار رہے گی یا نہیں رہے گی، وہ جو برج کمپیرزم سے پتہ چل جاتا ہے. جیسے سورۃ تغابن کی آیت نمبر 14 ہے کہ یا ایھا الذین آمنوا ان
من ازواجکم و اولادکم عدوا لکم فاحذرہم۔ تو یہاں سے جو ہے نا ہم اس آیت کے مصداق میں آپ کے اولاد کو بھی فرما بردار یا نا فرما بردار دکھا سکتے ہیں، ابھی وقت ہے، اگر بچے چھوٹے ہیں تو ان کا برج اپنے ساتھ ملوا لو، تاکہ برج ملنے سے نام کی تھوڑی سی چینجنگ سے برج مل جاتے ہیں، جیسے میرا نام امداد ہے، امداد علی رکھ لیں، تاکہ میرا نام اور ماں اور باپ کے ساتھ برج مل جائے، جس سے جو ہے نا میں جو ہے نا ان کا فرما بردار ہوں۔ اگر میں نہ ملا برج تو پھر ظاہر ہے میں فرما بردار نہیں رہوں گا۔ اولاد اس لیے فرما بردار نہیں رہتی، بیویاں اس لیے جو ہے نا خامد کو چھوڑ دیتی ہیں اور کسی اور کی طرف رجحان کرتے ہیں تو وہ برج نہیں ملتے۔ لہٰذا اسلامک سکول آف تھاٹ سے آپ برج ملوائیں اور جو ہے نا اپنے درمیان محبت، یگانگت، اتفاق کا نظر کریں کہ کس کے ساتھ میری کیسی ہے۔ وما علینا الا البلاغ المبین۔